राधे। एक अउ बात हे बेटी, गुरु करा जा, चाहे कोनो देवता ल मानत हव भाई हो, मैं हर समाज के ददा दाई ल इही निवेदन करत हंव, तोला जेन लगत हे, जेन बने लगत तेला मान, उही गुरु के चरण में जा, उही देवता के शरण में जा भाई, जे तोला अति प्रिय हे। पर एक निवेदन करत हंव, ते एके ठन डोंगा में बइठ। सम्मान सबके कर बेटी बेटा, पर एक डोंगा में बइठे से ना पार निकलथे। अउ दू ठन डोंगा हे, अउ दूनों ठन गोड़ ला रख देता। भौंरी के बेर। अउ एक निवेदन हे, समाज दंगल पापड़ के बोलत हंव बेटी, मोर दुलौरी में पढ़े लिखे बेटी बेटा मन बइठे हो, ये गूढ़ रहस्य के साथ बोलना। आज हमर जीवन में दुख काबर हे, हमला सुख काबर नहीं मिल पावत? कभी भी जात हस ना, तो किसी के पांव परना है तो चरण छूना चाहिए। चरण लागि करे विनय विशाला। कोई भी ककरो पांव परत ह तो चरण स्पर्श होना चाहिए, चरण ह माथा से लगना चाहिए। त कस बेटी बेटा हो, चरने ल आदमी काबर पांव परथे? अरे ओकर ले चिकन माथा हे, माथा माथा ल छुआ देथे। नहीं बेटी, कैसे? ये कर देती क्या? मैं मजाक नहीं करूं बेटी, ये शास्त्र किथे, आदमी के दिन भर के पुन ह चरण में रहिथे, अउ दिन भर के पाप ह मुड़ी में रहिथे। त ककरो पांव परबे ना रे बेटी हो, त चरण के पुन ह मुड़ी में जाथे, त पाप ह बाढ़थे। एकरे सेती चरण के पांव परे जाथे, त हमन माड़ी ल छूथन। माड़ी में रहिथे शनि। सुने बेटी हो, पढ़े लिखे मन ला ज्यादा आगे मत बढ़ाओ। अब ये माड़ी के शनि हा तोर छाती में बइठ गे, त नवागढ़ के भट्ठी जाबे ते। मजाक के बात नहीं है बेटी बेटा, कभी भी ककरो पांव परत ह, जे देवता ल मानत ह ते पर, जे ल मानत ह तेकर पर, पर ओकर चरण ल ते प्रणाम कर, माथा टेकना चाहिए। अब गुरु जी करा गिस, लिख के रामायण खोल के देख लेना, राजा दशरथ सरी दिन देवता करा गिस, पर कोनो देवता ओकर दुख ला नहीं हरिस, हरिस तो गुरु हरिस, गुरु हरिस, गुरु हरिस, गुरु हरिस। चाहे वो किसी भी समाज का हो, गुरु बड़ा है। गुरु गोविंद दोउ खड़े काके लागू पाए, अब बलिहारी गुरु आपने गोविंद दियो, बोलन पथरा हो। अब पथरेच ला पथरा थोरे किथे। ये नोनी आने समझ के आए हो ये। माने टूरी टूरी टोली लगी देखी। पूरा डोकरा वाला हो गए। कई झन मन उही सोच के मैं देखे हंव, तो भारी चलत रहिस इधर मन। एला उल्टा हो गे रे। सुन बेटी, मोर बात ल सुन। गुरु करा गिस। हाँ, एक विशेष अउ निवेदन करत हंव। निज सुख दुख सब गुरु ही सुनाए। अपन सुख अउ दुख दुनों ल गुरु ल बता। पर आज हाल अउ आए हुए आसपास के दाई ददा मन बताओ, कभी भी देवी देवता करा गे हो त तुंहर कमी ल बताए हो कि नहीं, आवक ल बताए हो? ते बताए दीदी, आगू में बइठे चल बता। महामाई में गे, शीतला में गे हस, तब कमीच ल बताए होबे, ट्रैक्टर नहीं है, खेत नहीं है, बेटी बेटा नहीं है, धान चाउर नहीं है, मोर माथा पिरावत हे, गोड़ पिरावत हे, कनिहा पिरावत हे, कमीच ल बता। अतका झन बताओ यार, भगवान कसम, ए साल प्रति एकड़ 21 कुंटल लोए हन भाई, तेमा के 1 कुंटल तोरे के। केहे बेटी, कोनो बता, मोर टूरा 80,000 झोंकथे कि महामाई बताए। 50,000 में कमीशन हे कि बताए। आदमी हे ना, दुख उहें पाथे भाई। आदमी प्याज खाना छोड़ दिही, फेर ब्याज खाना। प्याज खाय ल नहीं छोड़ दिही वो। प्याज मत खाव कहिके, ब्याज ला। ये दुख हे रे। लहसुन प्याज छोड़ दिही, फेर कपटी ह ब्याज खाय ल नहीं छोड़ा। जबकि आदमी ब्याज खाना छोड़ देना चाहिए। सुने बेटी, कभी बताओ, सुख को बताओ, और जो चढ़ाओगे वही पाओगे। सुख भगवान को बताओगे तो सुख पाओगे, और दुख बताओगे तो रामायण के सामने कहता हूं, तुम्हें दुख ही मिलेगा, दुख ही मिलेगा, दुख ही मिलेगा। सुख बता, सुख। निज दुख सुख सब गुरु ही सुनाए, कहे वशिष्ठ बहु विधि समझाए। वशिष्ठ कथे, काय चिंता करथस रे? लइका, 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 लइका के मारे, अतेक तोर दुनिया में नाम हे त काय चिंता करत हस? का लइका नहीं हे तेकर इज्जत नहीं हे का? कर्म तेरे हैं अच्छे हैं तो किस्मत तुम्हारी दासी है, अरे नियत तेरे अच्छे हैं तो घर में मथुरा काशी है, घर में मथुरा काशी है, घर में मथुरा काशी। करम सही रहना चाहिए। लइका नहीं हे तेकरो इज्जत दुनिया में। अटल बिहारी के लइका हे? बता न भाई, मैं कोई पार्टी लेवल में नहीं बोलता। अब्दुल कलाम के ओकर तो शादी च नहीं होय। लइका नहीं हे नहीं। लइका नहीं हे नहीं। इज्जत कतका हे? अटल बिहारी के हाड़ा ला पूरा भारत के नदी में सरो हे तिलक। हो सकथे तोर हाड़ा ल राजिम लेगत लेगत भट्टी में। ये घटना होय हे, मैं मजाक नहीं करंव बेटी। हमन भांटो ल धरा के भेज देन भांचा मन। गला म बांध लिस हाड़ा ला, दूनों मंदहा खर्रा भट्ठी म खुसर गे। आ दूनों झन पी दिस। भांटो ल चखना सेंटर में छोड़ दिस। हमर दू लइका, चार लइका। लइका एक रहे चाहे नेक रहे, लइका हो गे गंधारी कस 100, सबो सुरा पी ले, का मतलब? एक झन दाई पूछे, के झन हे वो? छह झन। काय करथे? तीन झन अंदर हे, तीन झन बाहर हे। एक बेटा गिरधारी के, खेत के ना बारी के, दू बेटा बिटावन के, घर के ना दावन के, तीन बेटा लतेल के, हवा खावे जेल के, चार बेटा राम के, कौड़ी ना। लइका छोड़ के तेहू का काम के। एकरे बिन लइका करे। अब उहाँ चल दिस राजिम दूनों झन भांचा मन। अब झोला म भांटो ल खोजत। अब चखना सेंटर में भांटो परे। दूनों झन भाई झगरा, ओकरे सेती के में आना न मारबो कि सही चमकाऊं। रे दादा, चखना से धन तो मनखे के हाड़ा ल कोनो नहीं लेगे। एक बेर कुकरी के हाड़ा ल लेग गे, बोकरा के हाड़ा ल लेग गे, मनखे के हाड़ा ल कोनो लेगतिस ते हमन अउ ठाढ़ लंग करते। लेगही तेन ह दसगात्र करही। काकर हाड़ा रे, नहीं जानो, पली करो भाई कर दसकरम करे लागी। मनखे के हाड़ा ल कुकुर नहीं सूंघय। सुने रमसिल्ला? वो दइस, तहन भांटो ल धर के फेर लेट के सरोइस। धन तो चखना सेंटर ला राखत बइठे। कई झन पीस होई, पंचामृत उही छित होई। त लइका नहीं हे, तेकर भी इज्जत है, है क्या? अब्दुल कलाम राष्ट्रपति, मुसलमान होते हुए भी उसने एक झोला धर के राष्ट्रपति भवन से निकला है, निकला है, निकला है, निकला है। आज के मन तो बंगला ल खाली करे नहीं दे। वो लइका वाला मंत्री मन ह। तो लेत बरे खाली करी तो नल के टोटी ल लेत जाथे। सरकारी पैसा तो घर में लगाबो कि पंखा ल हेर दी। हाला कहिबे मंगलू। अते लइका लइका कि का होगे? नहीं महाराज, अतेकन धन दौलत पैसा कौड़ी महाराज, अतेकन चीज बस हे, एक ठन लइका होतिस तो बने रहिस हे। गलती तोर हे। अतका दिन ले देवता करा गे, हाय देवता, हाय देवता, पहली बार गुरु करा आय हे। पहली बार गुरु करा आय हे। हाँ, एक गलती तो तुमन बेटी हो, तुमन निवेदन करथंव। ये वो, हे नोनी, भगवान ह कोनो बहू बेटी के जाते साँड़ दे देथे, नहीं देथे? कोनो 2-4 साल कोनो नहीं दे रहे, काय करथव? डॉक्टरी करथव? बोला ना। बइगा, देखाथव सुनाथव कि नहीं? पूजा पाठ करथव कि नहीं? ये दशरथ काय करे जानथव वो? एकर नहीं होइस, अउ बना। एकर नहीं होइस, अउ बना, एकर नहीं होइस, अउ बना, बनाबे कि इलाज करवाबे? कतका झन बनाए रहिस, हम रहेन ओ समय, 700 रानी। आज के डेट में जिला घोषित हो जाथे। महतारी वंदन के पैसा एक तरफा उठे करथे। 700 में एक हजार गुना कर दव, भागवती। 7 लाख उहें जाथे। राशन कार्ड फेर चीर के फेंके लाग जाथे। गलती तोर हे, त ले न गुरुजी, तिही इलाज कर दे, नहीं बने। काबर? घर के बइगा फूंकथे नहीं लगे। लगही नहीं, विश्वास नहीं। एकर प्रैक्टिकल में देख डरे हंव। हमर घर के फदामक माथा पिराऊ। गोली खवई, एक हफ्ता सूजी लगवई, ठीक होबे नहीं करे। हाय हाय डोकरी करत हे, हाय हाय करतेच हे। त कोनो कहीं कर देथे त गोली उली नहीं लगे ना वो। कहाँ लगथे? वो करत हो ते मन जानू। अच्छा, कौन कौन सीखे तुंहर नाम, हाथ उठाओ। अबे गढ़गांव कोनो नहीं सीखे हो। क्या बवाल कर ले? वो कैसे उठा दी, ओकर गोसैया उठा दी। ताली बजाओ। बस तुंहर नाम जोरदार लगत भगवान कसम। या डोकरी तक स्माइल फेंका। कहा थोई रोगहा भैंसा मुहिच ला देखा। अरे ताली बजाओ, पेट फूली। बीपी बाढ़ गई। लखन सिया रामचंद्र की, उमापति महादेव की। हाथ ला टांगना है। जय बोल कृष्ण कन्हैया लाल की। हाँ, ये कैसे? हाँ, लइकोरी छोड़। हो सकथे लइका धरे तो हाथ ला मत टांगू। हाथ उठी तो लइका ढूल जाई। राधे रामचंद्र की। ताली बजाओ। अउ इसने सुनैया रहिथे, बोले बोले के मन लगथे कि कई ठन नाम सुनैया देखबे रोगहा के एक मन नहीं लगथे। है ना? ओकरे मुंह नहीं बना तो तोर मुंह काय बनी? हाँ, ये देख, देख, कैसे, कैसे हो? Smile please. जोरदार लगे। नीम के छांव जैसे छांव नहीं देखा, केवट के नाव जैसे नाव नहीं देखा। उड़ीसा, महाराष्ट्र, एमपी, पूरा छत्तीसगढ़ घुमा हूँ तिलक। पूरा छत्तीसगढ़ घूमा हूँ, पर झाल जैसे गांव नहीं देखा, गांव नहीं देखा, गांव नहीं देखा। एक बार जोरदार ताली। इलाज करवान भाई, त डोकरी किथंव, ए ओ, सुनना, मजाक नहीं करत। डोकरी ल केहेंव भाई, ठीक ओला नहीं केहेंव। भाई, देख, चूल्हा के राख, राख ला मांगे, तीन फूंक मारे, ठीक लागिस, अउ बाढ़ गे। बजरंग बली मंत्र पढ़े हंव, कइसे अउ बाढ़ गे रोगहा रे। एक झन टूरा लोकू यादव नाम के छेरी ढीलत रहय। आत रे, एल फूंक, कथे नइ जानंव, फूंक बस। अब वो टूरा उखरू बइठ गे, भारी बड़े बइठ गे। अच्छा रस ले फोरत अंगरी ला। त मैं सीढ़िया म चढ़ के पढ़त हंव, इशारा करंव ताने भर के मारा, भर भर तीन बेर होइस तान डोकरी पूछथे, "क्या हाल चाल दादी?" 12 आना ठीक हो। ये तो मंतर मोर राख के कर। अपनों के ऊपर विश्वास। रामायण के आगू बोलत हंव बेटी हो, जिस दिन अपनों को अपनों से विश्वास हो जाएगा, अरे जिस दिन अपनों को अपनों से विश्वास हो जाएगा, अरे झंडा लहराने से नहीं, उसी दिन राम राज लौट जाएगा, राम राज लौट जाएगा। आज अपन ला अपन पर विश्वास, विश्वास कर। कल्याण नहीं, नहीं बनी, नहीं। त कहाँ ले बइगा बलाबो? बेटी कहाँ के हे? छत्तीसगढ़। ए नोनी, माता कौशल्या कहाँ के बेटी हो? छत्तीसगढ़, रायपुर जिला, चंदखुरी, बड़े जन मंदिर बने हे, देख लू। अउ ऋषि कहाँ के? धमतरी जिला, सिहावा डोंगरी, महानदी निकले तिहां ऋषि। कोन ऋषि? सिंह ऋषि। ए हो, सिंह ऋषि वशिष्ठ बुलावा। दोनों हाथ से ताली हो जाए। हाथ उठा करके बोले। ए हो, वशिष्ठ बुलावा, प्रताप सिंह जस करावा। सिंह ऋषि वशिष्ठ बुलावा, अउ पुत्र काम शुभ यज्ञ। सिंह ऋषि, ओकरे सेती पहिली हमर देश ह ऋषि प्रधान रिहिस। कोई भी काम ला ना बेटी बेटा हो, ऋषि मन करय। पहिली हमर देश ऋषि प्रधान, ओकर बाद हमर देश कृषि प्रधान, अब हमर देश हो गे शिशि प्रधान। यार, ओकर पंच ला तको बिन शिशि के। वाह, मन मजाक नहीं हो, बच्चा। पहिली हमर देश ऋषि, ओकर बाद कृषि, अब हो गे पूरा गांव गांव में सीसी रोड हे। ये सीसी रोड ला का कहे? अब तुमन आने सीसी समझत हो तो। बोल लखन सिया रामचंद्र की जय। सिंह ऋषि आइस, पूजा पाठ करिस, अउ पूजा पाठ करिस, अग्नि देवता प्रसन्न हो गे। एक बार जोरदार ताली हो जाए। एक ठन भजन नइ गाबो, चिंता मत करो, राम जनम होही, अउ गांव भर खड़ा होके सोहर नाचबो त घर जाबो। भगवान राम के जनम होही, अउ गांव भर लइका मन ला तैयार कर लो, अउ लइका धर धर के अपन अपन नाचना हे। मात्र 3-4 साल के भाई, 14-15 मत नाच। लखन सिया रामचंद्र की। चलो, एक भजन हो जाए, फिर आगे चल, रुक जाओ, पैसा है। नीति साहू।